प्यारे बच्चों आदाब। आज मैं इबरत अफसाने का जो बकिया हिस्सा है वो आपके सामने पेश करूं और मुझे उम्मीद है कि आपको समझ में आ रहा होगा हमारा सबक। ये मैंने कोशिश इस बात की है कि इस इबरत अफसाने में जो मुश्किल लफ्ज़ियात आई हैं उसके मानी बताता चलूँ, उसको वाज़ेह करता चलूँ ताकि आपको अफसाना ज़्यादा से ज़्यादा समझ में आता जाए। जब अफसाना पूरी तरह से आपको हज़म हो जाएगा, जब डाइजेस्ट हो जाएगा, समझ में आ जाएगा, तब आप अफसाने का लुत्फ़ उठा सकेंगे पूरी तरह से। इसमें मुंशी प्रेमचंद साहब ने एक तो बड़े गाढ़े यानी गाढ़े कहते हैं शकील अल्फाज का इस्तेमाल किया है, मुश्किल लफ्ज़ियात का इस्तेमाल किया है। अब आप देखिए कि एक लफ्ज़ इसमें आया था, कल मैं बता नहीं पाया था, तशन्नुज। वो शराब पी के जो होता नहीं गिर गए थे वो, तो उनके जो है वो तशन्नुज हो गया था, यानी पेट में ऐंठन होना, है ना, पेट में जो है वो कहते हैं खिंचाव महसूस होना, ये इसको कहते हैं तशन्नुज। जब फतूर पड़ गया था पेट में उनके शराब के बाद में जो है, तो इस तरह से जो है वो। और एक और लफ्ज़ आया था उसमें मशीखत मारी गई। मशीखत मैंने बुजुर्गी के होते हैं, बड़ाई के होते हैं। तो इस तरह से जो है वो और हिंदी के भी लफ्ज़ियात खूब इस्तेमाल किए उन्होंने। तो दर्शन कल मैंने बताया था, आप जानते हैं दर्शन के मैंने दीदार के होते हैं, तो वहीं पर हमने छोड़ दिया था इस सबक को। तो एक एक लफ्ज़ के मैंने, जहाँ तक कि मुझे उम्मीद है कि मैंने सारे जो इसमें मुश्किल लफ्ज़ आए हैं वो सारे अल्फाज के मानी मैंने आपको बता दिए हैं। आइए उसके आगे देखते हैं कि क्या कह फरमाते हैं मुंशी प्रेमचंद साहिब। कह रहे हैं कि बड़ी खुशनसीबी है कि आपके दर्शन हो गए, यानी ये मेरी बड़ी खुशनसीबी है, ये मेरी खुशकिस्मती है कि आपके दर्शन हो गए, कि आपके दीदार हो गए। और क्या आपके बाल बच्चे साथ हैं? वो सवाल कर रहा है, उनका शागिर्द जो मिल गया था। पंडित जी, नहीं, मैं तो अकेला ही हूँ, लेकिन मेरे साथ दारोगा जी और सियाह नवीस साहब बाल बच्चों के साथ हैं। यानी दो लोग जो थे, दारोगा जी ठाकुर अतिबल सिंह और मुंशी बैजनाथ, ये दोनों उनके साथ हैं, उनके बाल बच्चे साथ हैं। कृपा शंकर, कुल कितने आदमी होंगे? कृपा शंकर सवाल कर रहा है, उनसे इस्तिफसार कर रहा है, यानी सवाल कर रहा है कि कुल कितने आदमी होंगे? पंडित जी, 10 आदमी हैं, अगर थोड़ी जगह मिल जाए तो गुजर कर लेंगे। कृपा शंकर, नहीं जनाब, बहुत सी जगह लीजिए, मेरा बड़ा सा मकान खाली पड़ा है, चलिए आराम से रहिए। ये तो मेरी ऐन खुशनसीबी है कि आपकी खिदमत करने का मौका मिला है। ऐन खुशनसीबी है कि मतलब ये वाकई खुशनसीबी है, ये वाकई मेरी खुशबख्ती है। वक्त मैंने भी किस्मत में होते हैं, तो मेरी खुशनसीबी है कि आपकी खिदमत करने का मौका मिला। अब देखिए, पुराना शागिर्द है, वो बरसों के बाद उसके दीदार हो गए अपने उस्ताद के, किस तरह से उनसे बात कर रहा है? और छतरियाँ तो काफ़ी हैं, छतरियाँ, चलिए मेरे साथ। लोग पानी में लटपट छतरियाँ लगाए, बिस्तरे सरों पर उठाए चले। कृपा शंकर का मकान करीब था, यानी पास ही में था। वसी साफ सुथरा, वसी माने फैला हुआ, है ना, एक्सपेंडेड, है ना, चौड़ा, लंबा चौड़ा, वसी साफ सुथरा। उसने जाते ही आग जलवा दी, है, पलंग बिछवा दिए और लोग आराम से बैठे। घर में पूरियां तलने लगीं, पूरियां पकने लगीं और कृपाशंकर हाथ बांधे हुए चाकरों की तरह पंडित जी के जरा से इशारे पर दौड़ता था, है ना, नौकरों की तरह से पंडित जी के जरा से इशारे पर दौड़ता था। अब 1 घंटे में खाना तैयार हो गया। खा पीकर लोग लेटे खुदा का शुक्र कर रहे थे कि कृपाशंकर मिल गया, वरना आज जान बचनी मुश्किल थी, यानी आज तो बस मरे थे आज। कृपाशंकर, सब लोग शुक्र अदा कर रहे थे कृपाशंकर का। और सब लोग तो नींद में गाफिल हो गए। सब खा पी कर सब नींद में गाफिल हो गए, मतलब खो गए, उसमें सो गए। मगर पंडित चंद्रधर को नींद ना आई। इस सफ़र के वाक़यात का एक एक नक्शा उनके सामने खिंचा हुआ था। सफ़र के वाक़यात यानी जो भी रुदात थी वो उनके सामने नज़र आ रही थी सारी, हैं, वाक़यात यानी वाक़े। और क़ुव्वत इम्तियाज़ उनका मवाजना कर रही थी। क़ुव्वत इम्तियाज़, देखिए, क़ुव्वत के माने ताकत के होते हैं, इम्तियाज़ के माने होते हैं कंपेयर करना, फ़र्क करना, तमीज़ करना। क़ुव्वत इम्तियाज़ का मतलब कि ये लोग कैसे हैं और मैं कैसा हूँ। क़ुव्वत इम्तियाज़, जो मैंने देखा है ये क्या है और जो मेरे साथ होता है वो क्या है। तो वही क़ुव्वत इम्तियाज़ क्या कर रही थी, उनका मवाजना कर रही थी, उनका कंपेरिजन कर रही थी, हैं। और गाड़ी के रगड़ झगड़ और शिफा खाने की नोच खसोट के मुकाबले में कृपा शंकर की शराफत और मेहमान नवाजी का दिल पर ख़ास असर हो रहा था।
مہمان نوازی سمجھتے ہیں آپ؟ مہمان نوازی، مہمان کی خدمت کرنا، اس کا جو ہے ان کے اوپر، کس کے اوپر؟ ٹیچر پر، استاد پر، پنڈت چندردھر پر دل پر اثر ہو رہا تھا. وہ آج اپنے پیشے کی عظمت کو سمجھے ہیں. عظمت کے میں نے بڑائی، بلندی. آج انہیں اپنی پیشے کی بلندی سمجھ میں آئی، آج اس کی اہمیت کے قائل ہوئے. یعنی جو ٹیچنگ پروفیشن ہے، جو مدرسی کا پیشہ ہے، جس کے لیے وہ اب تک کے دل محسوس رہے تھے، پریشان ہو رہے تھے کہ کس جنجال میں آپ پھنسے، آج انہیں اس کی اہمیت کے قائل ہو گئے. مطلب قائل ہو گئے مطلب مان گئے، اس کی ٹیچنگ کے پروفیشن کو مان گئے. یہ لوگ 3 دن ایودھیا میں رہے، کسی بات کی تکلیف نہ ہوئی. کرپا شنکر نے خاطر مدارت میں کوئی بات اٹھا نہ رکھی. خاطر مدارت مطلب سیوا کرنے میں. تیسرے دن یہ لوگ چلنے لگے تو وہ اسٹیشن تک پہنچانے آیا. جب گاڑی نے سیٹی دی تو اس نے آنکھوں میں آنسو بھرے ہوئے پنڈت جی کے قدم چھوئے اور کہا، کبھی کبھی مجھے یاد کیا کیجیے. پنڈت جی گھر پہنچے تو ان کے مزاج میں تغیر ہو گیا تھا. یعنی ان کا جو مزاج اب تک بھرا ہوا تھا، وہ تغیر کے معنی تبدیلی، چینج، بدلاؤ. تو ان کا مزاج اب میں تغیر ہو گیا تھا، نہیں بدل گیا تھا ان کا مزاج. انہوں نے پھر کسی دوسرے سیغے میں جانے کی کوشش کی اور نہ پھر اپنی تقدیر کا شکوہ کیا. سیغہ میں نے بتا چکا ہوں، میں سیغہ میں نے ڈپارٹمنٹ ہے، میدان. تو نہیں، انہوں نے پھر کسی دوسرے سیغے میں، دوسرے میدان میں جانے کی کوشش کی اور نہ پھر اپنی تقدیر کا شکوہ کیا. یعنی تقدیر کی میں نے قسمت، اپنی قسمت کا شکوہ ہر وقت کیا کرتے تھے نا، کہ کہاں ہم مدرسی کے پیشے میں آ گئے، مدرسی کے شعبے میں آ گئے، اتنی کم آمدنی ہے اور وہ ٹھاٹ باٹ بھی نہیں ہے جو ان دونوں کے ہیں. سامنے 2 کیریکٹر ہیں، دیکھیے نا، ٹھاکر اتیبل سنگھ اور منشی بیجناتھ سیانویس کی جو وہ دیکھتے تھے کروفر اور جو روب دبدبا اور جو ان کے جو آسائش تھی، جو سب چیزیں تھیں، ان سب کو دیکھ دیکھ کر یہ جو ہے پنڈت چندردھر جو ہے کوڑتے تھے اور کہتے تھے کہ کہاں ہم پھنس گئے آ کے. تو اس طرح سے یہ افسانہ منشی پریم چند کا ختم ہوتا ہے. اور منشی پریم چند کے افسانے پر جو ہے مفصل لیکچر ہمارا جو ہے آپ کو اگلے نشست میں انشاءاللہ سناؤں گا میں آپ کو. اور طلبہ عزیز، آپ اس کو دیکھتے رہیں اور سمجھتے رہیں. میں سمجھتا ہوں کہ یہ پورا افسانہ آپ اس کو کم از کم 2 بار میں پڑھیے، 3 بار پڑھیے، 4 بار پڑھیے. یہ افسانہ اتنے زیادہ، آپ ایک بار پڑھ کے بند نہ کر دیجیے کتاب، آپ اس کو پڑھتے رہیے، برابر پڑھیے، ہے نا. 2 بار پڑھیے، 3 بار، یہ نہ کہیے کہ میں نے تو پڑھ لیا، یہ نہ کیجیے. پڑھیے، ایک بار پڑھیے، دوبارہ پڑھیے، 3 بار پڑھیے. پھر آپ جو ہے وہ خود سمجھ جائیں گے کہ نہیں مجھے سارے اس کے کیریکٹر یاد ہیں، اس کے جو مشکل لفظ آئے تھے وہ یاد ہیں، اور کیا کہا گیا وہ یاد ہے، سب مجھے یاد ہے. اس طرح سے ایک ایک افسانے پر آپ تھوڑا سا وقت دیجیے. اس کے علاوہ آپ لکھنے کی کوشش کیجیے تھوڑا تھوڑا، کہ جو پوائنٹس آپ کے دماغ میں آئے اس کو آپ جو ہے پین ڈاؤن کرتے جائیے، لکھتے جائیے آپ. اور میں اس پر جو ہے مفصل لیکچر انشاءاللہ جلد ہی آپ کو دوں گا. تب تک کے لیے اجازت چاہتا ہوں. خدا حافظ.